हरे कृष्णा कोंकणी सात्विक कुकिंग चॅनलांतू सगळ्यांक स्वागत करताची। आज आम्ही रेड पास्ता विथ वेजिटेबल्स कशें करूया पळोवया की। हरे कृष्णा रेड पास्ता करचे खातीर आमकां पास्ता जाय। हे पास्ता हांवें 10 मिनिट किंवा 12 मिनिट उदकांत लायकून शिजोवन घेतिल्लें आसा। समज शिजून जातरी एक जण कुकरात सिटी मारताची, त्याच किना तुम्ही तोप्पान तू शीत कशी शिजयताची तशीची पास्ता शिजोवन घेवचे। 10-12 मिनिट तुमकां आपण पळयला कळटा ते लायक शिजला म्हणून। त्यान वाण घालका आणि ताजेरी चिकेची ऑलिव्ह ऑयल आणि मीठ ते फापुडका आणि लायकून मिक्स करका। कित्या म्हळ्यार अगेन ताजे निमित्ताची की ते उदरे रावचे खातीर ते करका। आमी कडे आमकां टोमॅटो प्युरे जाय एक व्हड बाउलांत। चीज क्यूब्स पार्मेसन चीज जाता मतलब चीज क्यूब। साखर एक व्हड चमचे, टोमॅटो प्युरेची आमची आसता म्हणून साखर जावका आमकां। आनी वेजिटेबल्सान तुमी खंयचे जाय ते वेजिटेबल घेवं। आमी हांगा 2 नमुने कॅप्सिकम, ग्रीन कॅप्सिकम, कॉर्न, ब्रोकोली आनी झुशिनी घेतिल्ले आसा। तुमी बीन्स, कॅरेट वरी हांतू ऍड करूं। आनी हर्ब्सांत आमी चिली फ्लेक्स, ऑरिगेनो आनी पेपर घेतिल्ले आसा। हांगा ऑलिव्ह ऑयल आसा हे आनी मीठ। काय होऊन जालेलं आसा आमी तातूंत ऑलिव्ह ऑयल घालपाची। ऑलिव्ह ऑयल घाल जातरी आमी एक वेजिटेबल हांतू घालता वचका। फर्स्ट आमी हांतू घालले झुशिनी। झुशिनी वगी शिजता उदका शिजोवका म्हणना। बीन्स कॅरेट घाल्यारी तुमी एक उदकांतू 2 मिनिट शिजोवन जाता हांतू घालता। कॅरेट आणि बीन्स शिजच्याची वेळ लागता। सकाळची खंयची सब्जी वेजिटेबला वेळ लागते सेपरेट शिजोवन हांतू घालता। पण हे झुशिनी शिजत म्हणटानाची परतून घेताना आमी तातूंत कॉर्न घालया। दोन मिनिट हे शिजून जात म्हणताना मस्त शिजोवका म्हणना। कॉर्न झुशिनी शिजोवन म्हणताना आमी कॅप्सिकम आणि ब्रोकोली घालायचा। आता 2-3 मिनिट हे शिजेल जाता। कुकरी म्हणते आमी शिजोवका म्हणना इतकेची शिजला पुरो शिजून जाता। आमी तातूंत आत्ता हाजे वेळी मीठ घालता। मीठ घालता कडे आमी घातलेले चिली फ्लेक्स, ऑरिगेनो आणि पेपर मिरे पिटी। हक्की येवची तिखसाणी तर मिरसांगी नाही मिरे पिटी चिली फ्लेक्स त्याला तर तुम्ही तांचे वाढून घेवचे। आणि येदेची अगेन एक थोडे पिंच हिंगा पिटी घालता। हिंगा पिटीनं एक फ्लेवर येत ताका एक कोंबोळ येता। शिजोवन जेल कुडलेचे आमी एक प्लेटार दितो का नातलं तांतू कायलीन तू ते शिजोवन वता। आमकां मस्त शिजोवका म्हणना ताका कायली चिकी निवच्याक हे पुरा वेजिटेबल आमी एक प्लेटांतू काडता आसाची। तेच कायलीन तू आमी आपास थोडे ऑलिव्ह ऑयल घेता आसाची। हांतू तुमी जाय आले तर मिरसांग घाले तर नातल्यारी घाल नातल्यारी येता। आता हांतू आमी टोमॅटो शिजोवन येता ताची वाटिलेले आसा ते प्युरे घाले। हे प्युरे खतखत येत म्हणटाना आमी तातूंत साखर घालचे। साखर घाल जातरी मीठ घाल जातरी आमगेले जे आमी हर्ब्स दवरलेले आशिल्ले ते घालचे। चिली फ्लेक्स, ऑरिगेनो आमी जे दवरलेले आसा ते घालचे हांतूंत। आणि येदे पेपर आणि मिक्स करका। तुम्ही हांतू येदेची उद्दावरी घाले मुनवता आणि खतखत काडच्या दवरता। आणि खतखत येत म्हणटानाची तांतू आमगेले चीज वेगवेगळ्या टाइप येता। मोझरेला चीज घालेत, पार्मेसन चीज घालेत, चीज क्यूब्स घालेत। आमी घरकड खंयचे फॉर्मान चीज आसा ते घालेत।
सो ग्रेट कोण घाले तर नातला सपूर कुडकी कोरणे घाले. खतखत येत म्हणताना चीज मेल्ट झाला. त्यानंतर आम्ही शिजेलेलं हे पास्ता तांत घालतो. पास्ता अंत आम्ही ऑलरेडी ऑलिव्ह ऑइल आणि येदे मीठ घालेलं असं आणि लायक करून हाका मिक्स करून घेवका. मिक्स करतानाची पास तुमका सुके म्हूण दिसला री येदे हुना उद्दा अंतू घाले. ऑलिव्ह ऑइल पास्ताची वेळी फ्रेश ऑलिव्ह ऑइल घालता. आणि हाजे नंतर एक प्लेट प्युरे आणि पास्ता वट्टू जात म्हणून तुमका दिसता असं. त्याच्यानंतर त्याच्या वेळेला आम्ही जे व्हेजिटेबल न्यूच्या दवरलेले ते घालायचे. हे व्हेजिटेबल आम्ही नंतर घालता असायचे. अशी 2 मिनिट सांग कोंदावरनु हाक मिक्स करता रबका. मस्त वेळ गॅस अर्धा कामून ना व्हेजिटेबल्स जिलेलं सांगिले पास्ता वेसी जिलसं खाली ते लाय करून मिक्स करच खातीर आम्ही हाका करता असायचे. मी पास्ता जालेलं असं एक पुढे तुम्ही पास्ता घेताना विंगविंगड शेप आणि हंतू सायजान पास्ता येता. फुसली पास्ता म्हणताची, मॅक्रोनी पास्ता म्हणताची, विंगविंगड शेप आणत येता. आम्ही हे फुसली पास्ता घेतला. स्पॅगेटी म्हणून येता नूडल्स म्हणके पास्ता खंयच्या त्या शेपाची सायजाच तुम्ही पास्ता घेऊन येता. आता मी हे पास्ता जालेलं असं आम्ही ताजेरी तुळस दवरून प्रितीनं देवाक श्री श्री राधा गोपीनाथाक नैवेद्य करूया. कृष्णार्पणमस्तु.